तो संगवारी हो, हमन जात हन कांटाबांजी और भारी स्पीड में आए हन ना का, मतलब सुत के उठे ना आए हन, हाँ, मतलब हड़बड़ी हड़बड़ी आए हन। जस्ट स्टेशन में आके खड़ा होए हन और ट्रेन पहुंच गे। हाँ। और हमन जात हन काम से, और काबर जात हन ना, तो लास्ट वीडियो में बताबो तुमन ला, लास्ट तक बने रहो। हाँ। मतलब हमन कांटाबांजी जात हन आज, मतलब कामे से इमरजेंसी में जात हन, और वो ट्रेन आगे, मतलब हमन ला आए 1 मिनट होइस नी गा। हाँ। अब हमन जात हन, मतलब एकदम ज्यादा हड़बड़ी में संगवारी हो, हमन अभी ब्रश करे हन, खाना वाना नहीं खाए हन, ट्रेन आगे हे। और कांटाबांजी में कौन कौन रखो तो बताहू, और हमन तो आज जात हन कांटाबांजी, मतलब, और लास्ट वीडियो है। आगे चल दी तो का होही, पैसेंजर जेकरा होही बैठे सकथन। आगे भाग ले। संगवारी हो, हमन ट्रेन में आ गे हन। अरे, कैसे होगा आते नहीं? अरे, आज हमर दीपक, ना दीपक। एती बे नहीं दिखत हे। एती देख। ले ना। कहाँ जाता दीपक? कौन गाँव? तो नाना कहाँ? दादा। कौन गाँव जाता है? अब काय चघे बाबू? ट्रेन। ट्रेन चघे, ट्रेन। अब कब आबे रे? अभी आबे? अब काय करे जात है? हैं? कब खाए जात है? तो संगवारी हो, हमन आ गे हन कांटाबांजी, पहुंच गए। मतलब लेट से आत हन, मतलब 1 घंटा ट्रेन रोक दे रहिस तुरईकेला में। कैसे लागत रे? हैं? मतलब हमन नहाए भी नहीं हन, ना खाए नहीं हन। अउ आत हन, मतलब अभी 10 बजे उतरे हन ना, 10:30। तो 10:30 के लगभग हमन उतरे हन इधे। अउ हैं? अरे, एकर चेहरा ल देखो का मस्त दिखत हे। अभी हमन जात हन इहाँ ले का बस स्टैंड जाबो ना? हैं? बस स्टैंड जाबो, वहाँ से बोंगोमुड़ा बस पकड़बो ना? मतलब अभी हमन ला दू बार अउ गाड़ी चघे लागी, ओकर बाद एक बार मोटरसाइकिल में जाबो, फिर आगे तीन बेर अउ चढ़ना है संगवारी हो हमन ला गाड़ी, तब जाके हमन कहाँ पहुँचबो सदा? मुरी बहाल। हैं? झिनकी डोंगरी। तो अभी हमन हा गेट, कांटाबांजी के स्टेशन के गेट में आने वाला है, मतलब निकलने वाला है। हमन ऐसे ट्रेन बहुत खाली रहिस ना वो, हैं? एकदम ज़्यादा खाली रहिस हे और आराम से हमन आत रहे हन, हैं? पीछे में बैठे रहे हन तो एकदम भीड़ भी रहिस हे। अभी भीड़ होथे, मतलब हमन ट्रेन में भीड़ नहीं रहिस ना, वो सीट पा रहे हन अच्छा से। टिकट काउंटर है जी, अभी इसमें नहीं है, गेट में हमन बाहर निकल कहीं, मतलब आदमी मन ला देख के डरा जाथे यशोदा हा, हैं? मोला लागथे डरा जाथस कर लागत। डर लागथे का? हैं? अभी ऑटो चलना है हमन ला। गोल गोल घूमने वाला है ये। तो हमन बाहर निकल गए हैं। अब यहाँ ऑटो चढ़ना है मतलब। तो संगवारी हो, हमन हा कांटाबांजी के स्टेशन ले बाहर निकल गए हैं और रास्ता में आए हन, बस स्टैंड तो नहीं जाए हन, बस हा काबर ई रास्ता में ही ना वो। तो बस स्टैंड जाबो हमन, मतलब नहीं जाने ई जगह बस आही, बस में जाबो तो फिर आके बस के बेला। तो ई जगह इंतजार करबो बस के। और आगे हन संगवारी हो, हमन हा समझो बस स्टैंड आगे हन, इहाँ ले फिर जाबो 10 रुपया, और बस ई जगह ही। तो हमन फिर नेक्स्ट वीडियो में तुमन ला देखाबो। इहाँ ले हमन जाबो कहाँ? बोंगोमुड़ा। बोंगोमुड़ा। संगवारी हो नेक्स्ट वीडियो में। संगवारी हो, हमन बस के इंतजार करत हन, बैठे। अउ अभी तक बस नहीं आए हे। हमन ला, हमर बाबू ह परेशान करत हे। वो ह रिसा के रोड में खड़े हे। मतलब खाना हे का? हैं? मोला खाना हे कहा? ऐसे गजब गजब आदमी हे। अउ 11 बज के संगवारी हो ला, भूख भी लागत हे। बहुत परेशानी हे। मतलब ये चीज ला भी देख ली ना, ओला खाना हे बोलथे। अउ हर चीज ला अब्बड़ परेशान कर दिस। तो अभी खजानी मैं 10 रुपया धरे होते हो। संगवारी हो, ए हरे हमर टेम्पो, ए दे। अउ हमर मोटर ले आए हे हमन ला, हमन कोंगोमुड़ा ले बस से उतर के। अउ अभी जात हन कोन गाँव जाबो गा? इमकी डोंगरी। ए रास्ता हे, अउ एक ठो गाड़ी में चार ठन के। त संगवारी हो, हमन बता रहे हन ना, त मतलब ट्रेन में मतलब कहाँ जात हन कहिके बताए नहीं रहेन, बताबो के रहेन, मतलब ये दे हमर मौसी घर में आए हन अभी, मतलब 12 बजे आए हन संगवारी हो, वीडियो नहीं बनाए रहेन। अभी बतात हूँ, मतलब सांझ होगे सब, यहाँ नेटवर्क नहीं मिले संगवारी हो, 5G के मतलब वीडियो जही या पहुँची या नहीं पहुँची, नहीं डला। काली वो मतलब लॉन्ग वीडियो हो जही। अउ आज तो भी आए हन संगवारी हो, मतलब घाम करत रहिस, अभी फिर से बादल कर दिस एकदम ज्यादा, अउ पानी नहीं गिरत रहिस आइन था, अउ कुछ ले गोठिया तो थी। हमर मौसी घर ला चल ना, देखा ना, हम मौसी कहाँ हे? हमर मौसी घर के मेन गेट हे, देखो। यह गेट हे। नहीं। वो साइड से अउ हे रास्ता। हाँ। मतलब ये एती बहुत ज्यादा एकर घर जंगल हे, देखा न संगवारी मन ले, देखो संगवारी हो, मतलब एमन अब्बड़ पेड़ पौधा जगह हे, कतना पूरा जगह हे एती, हाँ। पूरा ये दे ना। हाँ। रात भर मच्छर ह चूस डारही पूरा। और नींबू बहुत सारा पके संगवारी हो, कौन कौन ला चाहिए तो कमेंट करके बताओ। हाँ। देबो के नहीं गो, मांगू छन जे। आ यहाँ एको झन छतगढ़िया नहीं हे ना? हाँ तो। सब ओड़िया ओड़िया हे। अउ देखो संगवारी हो, एला तो मन हमार घर गे रहिस त देखे हो ये दे। अउ दे मोर मौसी भी आथे मतलब। हाँ। कभी घर के आथे हो। काय करत हे तब? ओहा अभी खाना बनाथे मतलब। हाँ। अब ज्यादा मतलब बादली हो गया, एकदम अंधेला टाइप के अभी। हाँ। बारिश होही। या। अउ आज के लिए इतना संगवारी हो, बाय बाय, बता दारे नेक्स्ट ब्लॉग में फिर से मिलबो।